सारंग फकीर कल्होड़े खां नौजवान लेखक अलाह जुड़े कल्होड़े सदायतिन रातिन जे रस में रिहाणिन जा रवाज बरकरार रखंदे अजब जॾहिं टहकन उड़ारूं थियनि थियूं त सितारा बि टहक बंजनि था ऐं हवाऊं बि खुशबू जी पाज़ेब छमकाइण लॻनि थियूं। चंड भले आधी गाम जे पटन खां पुछे न पुछे पर लाड़ अॼु बि इन ॻाल्हि ते कंध लोॾींदो त मोहबतुनि जा मींहं अॼु बि वसनि था ऐं अॼु बि कंहिंसां अणगणियूं प्रीतूं पचारूं बंजनि थियूं त मुंदूं बि ज़ुल्फ खोलींदे माक सां मींढा मढ़नि थियूं ऐं मौसमुनि जे अहिड़े मिज़ाज ते यादूं बि वरी ताज़ियूं थी वञनि थियूं। मन मज़ारुनि ते रहिजी वियल यादगिरियुनि जा गुल दिल तारीख़ जे वर्कनि में उहा खुशबू विखेरींदा रहंदा आहिनि जे खुशबू जे झरोकनि सां झालार जे पटनि तां उॾामदड़ मोरनि जहिड़ा अहसास उकाबी निगाहुनि जी झलक ऐं कंहिं डेल जी डोड़ जहिड़ो मंज़र वठी हयाती जे हरण खे जीअण जा जतन करण ते मजबूर कंदो आहे। ऐं पोइ साहनि जा पोपट वजूद जी वारी ते उॾामदा रहंदा आहिनि ऐं ईअं ई ज़िंदगी जो सफ़र तय थी वेंदो आहे। छा करियां इक़रार खे ऐं छा करियां इनकार खे दिलि घुरे थी ही फ़क़त तो दिलरुबा दिलदार खे छा वफ़ा सां वास्तो ऐं छा जफ़ा सां जाइज़ो छा कंदसि गुलज़ार खे ऐं छा कयां मां ख़ार खे। कंहिंसां वाइदनि जे निबाह में अणॾिठा पंध कंदे प्यार जे उन्हनि मंज़िलुनि ते पहुचजे ऐं एॾियुनि तकलीफ़ुनि खां पोइ बि उन्हनि दिलि दहिनि खां हथ ॾियण वारी ॻाल्हि बि विसरी वञे त मयारूं कंहिंखे ॾिजनि चंड खे चइजे हवाउनि खे ॿुधाइजे या दिलरुबा देस जे उन्हनि घिटियुनि खे चइजे मुसाफ़िर पखियुनि जियां कुझु घड़ियूं गुज़रंदे ई यादि बणिजी वञनि ऐं पोइ बि उहो पंध ई रहिजी वञे त हिन जिंद में केतिरा सूर जागनि था उहा बि दिलि जी ॻाल्हि ऐं दिलि जी कथा आहे। बावफ़ा छो भला बेवफ़ा थी वएं थी भला कहिड़ी ख़ता जो तूं ख़फ़ा थी वएं दर्द ऐं सूर हुआ ऐं ग़म हुआ अॻु मगर रहंदो बीणा बाबरा ॾेई छो जुदा तूं थी वएं अॻु त केॾो राति जो मूले मिठा रोंदो हुई हाणे एॾो छो पको तूं दिलरुबा थी वएं। भले ई को मञे न मञे दोस्तो पर ही दिलियूं अॼु बि इहो मञनि थियूं त मोहबतूं विसारण एतिरो औखो सफ़र आहे जेतिरो मच्छी जे शिकार ते निकितल मलाहनि खे तूफ़ानी हवाउनि जो भयानक मंज़र औखो लॻंदो आहे जेतिरो यतीम ॿारनि खे माइटनि जो विछोड़ो औखो लॻंदो आहे जेतिरो कंहिंखां अचानक प्यार खसजण ते हसरतुनि जो उजड़ंदड़ महल औखो लॻंदो आहे। हा अञा बि घणो औखो इन करे बि लॻे थो जे अखियुनि जी बनी में कंहिं प्यार पोखिजे ऐं उहो प्यार फसल वक़्त ते लुड़कनि जा संघ निसारे त पोइ अहिड़ो दर्द दिलि विसारे त कीअं विसारे। हिते हर ॾींहुं बरसे थो अखियुनि मां मींहुं बरसे थो अव्हांखे को पतो न आहे किथे को कीअं बरसे थो। मुक़दर जे मोहताज वीचारे माण्हू जो मन बि अजीब शइ आहे हिन हसरतुनि जी हेॾी उॾाम में पंध कंदे कंदे कॾहिं त अलाए किथे ई वञी निकिरे थो पर कॾहिं संदसि सोचनि में हज़ारे उहे ख़्याल उभरी अचनि था जिन ख़्यालनि जी दुनिया में माण्हू पंहिंजी जिंद अहसासनि ऐं प्यार खे पचारींदे पंहिंजा समूरा कौल ऐं पंहिंजा समूरा इक़रार बि विसारे वेहे थो पर पोइ बि जीवन पंध जेसीं ताईं लिखियो आहे तेसीं ताईं साॻी अंदाज़ मिज़ाज रवाज सां जारी ऐं सारी रहे थो। ईअं ख़तनि जो ई सिलसिलो ऐं ईअं ई हवाउनि जो पंध खुशबू जा वराका ऐं राति तन्हाईअनि में उॾामदड़ दर्दनि जा अहसास केतिरियूं सारियूं ॻाल्हियूं यादि ॾियारीनि था पर पोइ बि हिन ख़तनि जे सिलसिले खे रवां दवां रखण लाइ कलमी पोरियो करण ऐं पंहिंजे मसरूफ़ियतुनि खां आजो थियण माण्हू जे वस में त नाहे पर पोइ बि माण्हू वक़्तु कढे थो ऐं यादगिरियुनि जा पांध पखेड़े वरी बि जीअ खे आलो बणाए थो ऐं ईअं ज़माने जे ज़ंजीरनि में जकड़ंदड़ वजूद वक़्त जे वहिंवारनि सां विखूं वधाईंदा थर कसनि जा गस ॻोल्हे लहंदा आहिनि थर ॿाझर जी खुशबू जा झूमक पाए हुबकारुनि जी साड़ी में कुंवार जियां मुरके पियो ऐं तूं बि माकियल मिटी ते पहाड़नि जी प्रीत संभारींदे सिज लथे खां उभरे ताईं थधनि साहनि जे रुमाल में यादगिरियुनि जा मोर उॾारींदो हूंदे अॼु बि कंहिं बेवफ़ा जी यादि में लुड़क लाड़ींदो हूंदे ज़माने ते सोचींदे केतिरा वीर वारो वॼाए विया तूं ऐं आऊं बि हिकु ॾींहुं मिटी माउ जे भाकरनि जो हिसो बणिजी वेंदासीं। इन खां अॻु कागज़ जे कोरे जिस्म ते कुझु लफ़्ज़नि जा भर्त भरींदा रहूं त सुठी ॻाल्हि आहे। केतिरनि ॾींहंनि खां थरवारी जी खुशबू सां सिंगारियल तुंहिंजो ख़त हवाउनि आधार आवाज़ जूं मुसाफ़िरियूं करण खां इनकारी बणिजी चुको आहे। ईअं ई पंहिंजी ॾात फहम फन ऐं अदायगी जी सूंहं खां सुंदर ज़हननि खे छो थो वांझल रखी। चंड उभरे लहे पियो वाहोड़ वहनि पिया हवाऊं घुलनि पियूं दिलियूं मिलनि पियूं दर्द वधनि पिया ज़मानो मुरके पियो गुल टिड़नि पिया पखी उॾामनि पिया मेला ऐं मुलाक़ातूं बि साॻियूं आहिनि त तारा ऐं चारा बि साॻिया आहिनि
न निगाहूं बदलियूं आहिनि न नई हवाऊं बदलियूं आहिनि। तुंहिंजे थर भिटुनि जे ककोरल अकनि जा पन बि साॻिया आहिनि त ॿुधण वारनि साथियुनि जा कन बि साॻिया आहिनि। पोइ छो थो पंहिंजे महबूब चैनल 92 खां कलमी जुदाई करी? मसरूफ़ियतूं ऐं मजबूरियूं त हर साह सां सलाह ॾियल आहिनि। दर्द दोस्तनि मिठियुनि महबूबनि लाइ वक़्तु कढणो पवंदो आहे। केतिरा ज़हन तुंहिंजे कलमी ख़ुशबू लाइ महबूब निंड खे पासे रखी प्रोग्राम सोचनि जी सुराण जे सॼे सफ़र ताईं अखियुनि जा सितारा टिमकाईंदा रहंदा आहिनि। तूं अॼु मलीर जी मिटी तां एहसासनि जो चंड कागज़ जे रुमाल में वेढ़े उमाण लफ़्ज़नि जी उहा चांडोकी जेसीं ताईं असां ताईं पहुचे तेसीं आऊं लाड़ पट जे प्यासनि खेतनि जे उदास सरह जी निमाणी फुलार खे इहो दिलासो ॾेई थो अचां त मायूस मतां थिए, पाणी जल्दी वही ईंदो। मूंसे ॾिठा मां जिन ॾिठो पिरीअ खे करे न सघां का उन्ही संधी ॻाल्हि आऊं उहो ई साॻियूं ॻोठ सारंग फ़कीर कलहोड़े जो नाचीज़ अलाह जुड़ियो।